तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, स्वागत है हमारे यूट्यूब चैनल निशा सीजी व्लॉग। और आज आप मन देखत हो संगवारी हो कि मोर छोटे वाले दादू बेटा फुल तैयार रेडी है। क्लीन नहीं दिखत। अउ निशा भी फुल तैयार हो गए है। काबर आज हवय एकर वो जुठारे वाला कार्यक्रम, का बोलथे ना कि जो 6 महीने बाद जो खाना है, अन्नप्राशन। हाँ, अन्नप्राशन जो भी है, तो ओला जुठरवाना है, मतलब आज कुल मिला के जुठरवाना है। ओकर पूरा तैयारी करे हन। अउ देखो ये दे, आप मन ला मैं दिखात हूँ संगवारी हो, देखो। हाँ, गिलास। गिलास, कटोरी, चम्मच, थाली, दिया। थाली, दिया, ये सब तैयारी है। अभी थोड़ा देर बाद में एला खीर खिलाबो। अभी थोड़ा देर बाद में एला खीर खिलाबो, काबर ये खाए खाए बर बहुत करथे, तेकर सेती एला जुठवाथन, 6 महीना एला होने वाला है। दादू बेटा, एक गिलास है, एमा पानी पीबे। अउ दादू बेटा एमा खीर खाही भैया। हाँ। संगवारी हो, अभी थोड़ा देर में एक अन्नप्राशन वाले कार्यक्रम होने वाला है, तब तक व्लॉग में बने रहो। ठीक, देखा का मिठाई पापा। तो संगवारी हो, देखा हो, दादू के दादा लाए मिठाई बादाम वाला, काबर आज ओकर वही जुठवा वाले कार्यक्रम है तेकर बर। हाँ, चुप बैठ। संगवारी हो, देखो हमर घर के बच्चा पार्टी, ये मोर दादू बेटा है, ये भांची है, भांचा है, ये भी भांचा है, वो भी भांची है। ये मन सब आए है, दादू ल जुठवाबो केहेन त एमन ला बुलाए हन। अब छोटे से गेट टुगेदर समझ ले, काबर ज़्यादा नहीं बुलाना आदमी मन ला, नॉर्मल टाइप मनाबो करके सोचे हन, तो ज़्यादा सब ला नहीं बुलाए। मोर बहनी है छोटे वाले, ये भी आए है। अब ये ला जाना तो फिर, और ये भाई साहब के हरे आज बर्थडे समझ लो एक प्रकार से, लेकिन आज एला जुठवाबो, दादी ओकर पाए है, तैयारी हो गई। देखो संगवारी हो, मोबाइल में देखो एकदम। ये मोर बड़े वाले बहनी संगवारी हो, आवत है आरती करे बर। बीच में निशा है, दोनों साइड मोर बहनी मन है। हमर घर के कार्यक्रम इसने होथे। हमर घर के कार्यक्रम ऐसे ही रहिथे, छोटे फैमिली, ज़्यादा मन ला नहीं बुलायन, काबर कि ऐसे ही मनाना है छोटे से करके। ऐसे तो बहुत सारा परिवार है, लेकिन बहनी मन ला बुलाए हन कि दादू थोड़ा जुठवा लेथन करके संगवारी हो। हमर साइड ऐसने ही मनाथन हमन ह। थोड़ा थोड़ा खवाबे ना, फिर पूरा खा दी। हाँ, एक कनिक ज़्यादा बहुत कन है वो। एक एक कनिक, एक एक दाना। ये हमारे पापा भी आ गए। ये ले कपड़ा धर। ले बस, बस सही। ओकर बुआ ला है कपड़ा। दोनों बुआ। अच्छा बेटा, कपड़ा अपना जी। ये। ले गो घुमा एक बार। साड़ी नहीं दे तो एक सामान जो दोनों जन। और खवान पापा चम्मच में। ओ, खवान पापा, सब एक जन का खवान। बेटा, दादू। एकरो में लगा दे। चल, मैं बैठबे, तोरो में लगा दे। चल, दादी। तो पानी पिलावा ना, पानी पिलावा। नहीं, वही में पियावा, कुछ नहीं हो। देख, भाभी घाट ना। हाँ, वाह। वो देख, कैसे कर रहे हैं। ना, जोर खवा दे, खवा। देखो, खवा दे भाई, एक चम्मच। फूल खवा दे, वो ले। कहाँ वो है? दे दे, जाता हूँ खा के। फूल खवा दे। देख, गरम हो जाता है। तो संगवारी हो, ये हवय हमर पूरा परिवार। मम्मी है, ये बड़े वाले दीदी है, ये पापा है और ये छोटे वाले बहिनी हरे। ये हमर छोटे से परिवार, तो छोटे से कार्यक्रम में छोटे से मनाए हैं, ज़्यादा धूमधाम नहीं कर पाए हैं। तो संगवारी हो, देखो, ये ओकर बुआ मन दे हे छोटे दादू के अन्नप्राशन वाले कार्यक्रम म ना, अन्नप्राशन वाले कार्यक्रम म ओकर बुआ दे हे, बड़े वाली बुआ हा। और छोटे वाला काला दे हे? छोटे वाला दे हे ये ग्रीन वाले ला। अच्छा है। तब ये छोटे से मना रहे हैं, क्योंकि अपने दोनों बहिनी मन बुला रहे हैं बस। और याद आ गई कि 6 महीना लइका ला अचानक हो गए करके ना, तो मनाए हैं। बाकी ज़्यादा धूमधाम से तड़क भड़क नहीं मना पाए संगवारी हो। छोटे से ब्लॉग आप मन तक शेयर करत हन। ब्लॉग ला लाइक करहू, शेयर करहू, सब्सक्राइब करहू। और तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।